નમસ્કાર તમે જોઈ રહ્યા છો ચક્રવાત ન્યૂઝ ત્યારે આપની સાથે હું છું નિકિતા અને આજે આ વિડીયોમાં એક એવા સોશિયલ મીડિયા ઇન્ફ્લુએન્સરની વાત થવા જઈ રહી છે જેમના વિડીયોમાં હંમેશા કોન્ટ્રોવર્સી હોય જ છે એમનો દરેક વિડીયો કોન્ટ્રોવર્શિયલ હોય છે અને દર વખત આપણા સરકારનું જે ગેરરીતિનું તંત્ર છે જે સિસ્ટમ છે એને ઉઘાડું પાડતા હોય છે એના વિશે કન્ટેન્ટ બનાવતા હોય છે તમે સમજી જ ગયા હશો જી રાઇટ ગેસ ધ્રુવ રાઠી વિશે આ વિડિયોમાં વાત થવાની છે તો થોડા સમય પહેલા એવું થાય છે કે એમના સોશિયલ મીડિયામાં ધ્રુરાંચી દિવાળીને લઈને દિવાળીના તહેવારને લઈને એક વિડીયો પોસ્ટ કરે છે જેમાં તેઓ એ કહે છે કે ફટાકડા લોકોએ ના ફોડવા જોઈએ અને બને તેટલા ઓછા ફોડવા જોઈએ કારણ કે હવામાં જે પ્રદૂષણ થાય છે ને લોકોને જે નુકસાન પહોંચે છે તેને લઈને પરંતુ કહી શકાય છે ને કે અમુક સો કોલ ચમચા જે લોકો હોય છે કે જે હંમેશા ધ્રુવ રાખીને રોંગ પ્રૂવ કરવામાં જ લાગેલા હોય છે તેમનું પોતાનું જે પૂરેપૂરું ફોકસ હોય છે તે ધ્રુવ રાખીને કેવી રીતે રોંગ પ્રૂવ કરવો તેમાં જ હોય છે

સો વેલ એજ્યુકેટેડ પીપલ જે છે તે લોકોને ખરેખર નથી ખબર પડી રહી કે આમાં પોતાને જ હાનિ પહોંચે છે પોતાના પરિવારને જ નુકસાન થાય છે ત્યારે આ સમગ્ર વિડીયો તમે અગર ના જોયો તો પહેલા વિડીયો લો तो कल बहुत से लोग मुझे चिढ़ाने के लिए ट्विटर पर पोस्ट कर रहे थे कि ध्रुव राठी ने कहा पटाखे मत खरीदना अब तो मैं और पटाखे खरीदूंगा मैंने पहले पांच हजार का बजट रखा था अब तो मैं दस हजार के पटाखे खरीदूंगी ऐसे ऐसे ट्वीट्स देखने को मिल रहे थे तो इन लोगों को मैं दिखाना चाहूंगा यह है एक एयर क्वालिटी मॉनिटर और मेरे घर पर क्या है पीएम टू की रीडिंग सात माइक्रोग्राम पर मीटर की ये होता है एयर क्वालिटी इंडेक्स दस बीस कह रहा हूं तो मेरी पर्सनल जिंदगी में इसका रत्ती भर भी असर नहीं पड़ा है कि तुमने कितने पटाखे मैंने बताया था तुम्हारे ही बेनिफिट के लिए बताया था लेकिन अब तुम्हारी हेल्थ पर इसका क्या असर पड़ा किसी भी इंडियन शहर की AQI देख लो आज कितनी है इसे परसों से कंपेयर कर लो कितनी थी मुंबई का एग्जाम्पल ले लो दो क्रॉस कर चुकी है मुंबई इसलिए कह रहा हूँ क्योंकि लोग पराली का बहाना न दे दूसरा दिवाली की रात को कितना ज्यादा चले जाता है अगर आपने घर के खिड़की दरवाजे खोल रखे हैं तो ये वीडियो देख सकते हो क्रेडिट यूजर ने लिया मीटर ट्रिपल लाइन दिखाने लग जाता है और ट्रिपल लाइन इसलिए नहीं क्योंकि ये ट्रिपल लाइन है बल्कि इसलिए क्योंकि ये मीटर की अपर लिमिट है इससे ज्यादा दिखाया ही नहीं जा सकता इस मीटर में असलियत में ये नंबर हजारों में पहुंच जाता है अब अच्छी खबर सुनो आप में से जिन लोगों ने मेरी बात को फॉलो किया और पटाखे नहीं जलाए आपकी हेल्थ पर उतना बुरा असर नहीं पड़ा है जितना उन लोगों की हेल्थ पर पड़ेगा जिन्होंने खुद से पटाखे जलाए क्योंकि पटाखे जलाने से सबसे ज्यादा हानिकारक असर अगर किसी को होता है तो वो उस इंसान को होता है जो खुद जला रहा हो और सेकंड मोस्ट नेगेटिव इंपैक्ट पड़ता है उसके आसपास के लोगों पर दो की एक बड़ी इंटरेस्टिंग स्टडी है अनार जब आप जलाते हो और उसे छह फीट दूर खड़े होते हो तो पीएम टू की मात्रा पांच तक पहुंच जाती है अगर आप फुलझड़ी जलाते हो तो ये दस तक पहुंच जाती है और कुछ पटाखों में तो नंबर पचास हजार माइक्रोग्राम पर मीटर क्यूब से भी ज्यादा चले जाता है इतनी ज्यादा पीएम 2.5 की मात्रा कितनी हानिकारक होती है शॉर्ट टर्म के लिए भी किसी भी एआई चैटबॉट से पूछकर देख लो शॉर्ट टर्म में इतना ज्यादा पोल्यूशन इमीजिएटली आपको थ्रोट इरिटेशन दे सकता है गला खराब कर सकता है जुकाम दे सकता है आप में से बहुत से लोगों को आज फील भी हो रहा होगा ब्रोंकाइटिस का खतरा लंग कैंसर का खतरा ये सब बहुत ज्यादा बढ़ जाता है और खासकर आपके जो बुजुर्ग पेरेंट्स हैं और जो छोटे बच्चे हैं आपके घर में और हाँ यहाँ पर यह चीज भी मैंशन करनी जरूरी है कि पटाखों में कॉपर बैरियम और स्ट्रॉन्टियम जैसे कई हानिकारक एलिमेंट्स होते हैं जो बाकी एयर पोल्यूशन के सोर्सेज में नहीं होते तो अगर आपको ये लगता था ना कि एयर पोल्यूशन तो वैसे भी ज्यादा है बाकी एयर पोल्यूशन के सोर्सेज

ત્યારે કદાચ કદાચ ધ્રુવરાટી ને રોંગ પ્રૂવ કરવા માટે હવે આ લોકો એટલી હદે પણ જઈ શકે કે લોકો ગોબર પણ ખાઈ લે ત્યારે ઇન્ડિયાના સો કોલ્ડ વેલ એજ્યુકેટેડ પીપલ જેમને આ સોશિયલ મીડિયા પર એમનું બુદ્ધિનું પ્રદર્શન કર્યું છે એક યુટ્યુબરને ખોટો પાડવામાં એમના પરિવારનું જેમને ધ્યાન નથી રાખ્યું ને વધારે માત્રામાં ફટાકડા ફોડ્યા છે તો શું હવે આ લોકો ગોબર ખાશે તમને શું લાગે છે અમને કમેન્ટ્સમાં જરૂરથી જણાવો તો બહુત સે લોકો રિક્વેસ્ટ કરી થી अब मैं कहना चाहूंगा कि खाने में कभी गोबर मत खाना क्योंकि गोबर सेहत के लिए हानिकारक होता है oh no. ये अयोरी <laughs>